जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। दुर्गा मैया की जय। सुंदर पति चरण सेवा करे लगे। राजा कछेरी जाए अउ कछेरी ले फेर सतखंड महल आए, छोटे महल नजरबाद। बड़े रानी मन कर आज जात नहीं हे दादा, जे पति के सम्माने नहीं करे, वो नारी कर कइसे जही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दोनों झन मुंह फुलोत भले फुलोई, नी आत हे दई, तब वो दिन आरती करते त काबर नी आतिस? पति के त अपमान कर दे, अउ अपमान नी करे, सम्मान नी करे, त पति कइसे आही? छोटे रानी संग समय बितात हे, भगवान के दया देखो, छोटे रानी गर्भ ठहर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ रुक गे छोटे रानी के। अब एक दिन गर्भ रुके, एक महीना हो गे, तेला केवल वो रानी जानत हे, राजा ज्ञान नहीं हे। चरण सेवा करत करत छोटे रानी कहे लगे, महाराज, जब ले मोला शादी करके लाने हो, तब ले मोरे कर समय बितात हो। अब मोर दू झन अउ बहिनी हे कथे, आशावती, कांसावती, उंकरो तो अधिकार बनथे आपके सेवा करे के। राजा क्रोध हो गे, रानी, उंकर मन के बात मत कर, जे मोर सम्मान नी करे, उंकर मरे मुंह नी देखों किहिस राजा। मैं उंकर मुख नी देखों, जे मोर सम्मान नी करे। कइसे गोठियाथस महाराज? उंकर अधिकार पहिली हे आप ऊपर, मैं तो उंकर सेवा करे बर आए हूं। अइसे किहिस, राजा समझ गे, वाह रानी, जे तोर कदम राखन नी दिन ओ महल में, तोर स्वागत नी करिस, तेकर बर तोर अतका प्रेम हे, अतका आदर हे। ते कहत हस तब जहूं, नी तो बड़े रानी मन कर मैं मुंह नी दिखाते हूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई वैदिक कथा हे, यजुर्वेद के कथा हे, हे नी? नारी का धर्म हे, बेटा का कर्म हे, हे नी? अउ बाप के का फर्ज हे, एकर बारे में कथा चलत हे, कथा ध्यान देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये टीवी में भी नहीं दे अइसन कथा। वो जब ले टीवी आ हे, हमर असन प्रवक्ता ल मरना हो गे। हाँ? रामलीला टीवी में, कृष्ण लीला टीवी में, महाभारत ला टीवी में, वो शनिदेव में तो एक दिन में एक ठन ला सिरा देथे। हैं? त कथे तोर मुंह देखे बर मरत रही कोनो? कइसे? हाँ, त आजकल अब्बड़ वेद पुराण पढ़े लागथे ददा, प्रवक्ता मन ला बड़ा सजा हो गे हे। हमन कहां जाथन तीर्थ स्थल, ते उधार ले बड़े बड़े पोथी पुराण ला लानथन। घर के मन कथे, "खाई का, इला पढ़ त खाबे जीवन भर, ये जीवन भर के खाई हे।" कइसे? भाई ज्ञान रही त बोलबे, अउ बोलबे तब, हाँ, ओकर से भगवान की कृपा होही, अउ कृपा होही त जीवन सुधरही, अउ जलेबी ल का खाबे अभी भुला जाबे। तेकर ले ये वाला खई ल खाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीवन भर के खजानी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। तो वेद पुराण अध्ययन करे लागथे। यजुर्वैदिक कथा हे, नारी का धर्म हे, बाप के का फर्ज हे अउ बेटा का कर्म हे, एकर बारे में कथा चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, "ते कहत हस ना रानी, तब मैं जाहूं, नी तो ओकर मरे मुंह नी देखते हूं," किहिस गा। कथे, "कइसे महाराज? वो अब मोर ले बड़े, अउ ओकर पहिली अधिकार हे आपके सेवा करे बर।" कथे, "ले ठीक हे, मैं जाहूं।" अउ ये कमलावती गर्भवती तेला राजा नी जानत हे ना, एक महीना, दू महीना समय बीत गे गर्भ। राजा कछेरी गिस अउ कछेरी ले बड़े महल जाए लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त जब ले पति नी आथे नी राजा, त एमन दोनों झन आशावती कांसावती, एमन का करत हे? तिरिपासा खेलत हे। अट्ठा हे चंगा, अब पति नहीं हे का करी, उसने बूता करत दुख ही नहीं। अट्ठा हे चंगा हे दुआ हे कहि खेलत रहा। ओतके जुवार एक झन दासी बताइस, "ए रानी दाई, ए रानी।" का रे कोरोर कोरोर चिल्लाथस? काय? कथे, "राजा बाबा।" राजा बाबा किहिस तब तो कहाँ तिरिपासा ददा, सब खदर मसर हो गे। कते सिंहासन लगाथे, कते पानी लानथे, कते थारी लानथे। राजा आके बइठिस गा, अउ बइठिस तहां चरण धोइन, पांव परिन, हाँ, कहे लग गे, "बड़ दिन में आव महाराज।" त मने ठीक नहीं हे त काला बने गोठियाबे। हाँ, ठीक हे, ठीक हे, कहि दिस। वो तो मने ह खराब हे ना, उंकर पति प्रेमे नहीं। हाँ, ठीक हे, ठीक हे। अब भोजन बनइन, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, मुनगा, रखिया बरी। हमन जमा हे, हे नहीं? तागा। मुनगा रखिया बरी, अभी तो उरिद भाजी चुरत हे तागा। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, वो तो हमन ला खवाए के पहिली बता देथे ना, लिस्ट वाला। आज काला खाना, काली आए हन, शुरू में जिमी कांदा जमा हे। हाँ, बने हन, जमे रहन तीन दिन ले ददा के। जिमी कांदा जहाँ आज मुनगा ल झिके हन, कस के। अभी जाबो तहन उरिद भाजी सुरहरबो, कस के। हे नहीं, रात में कांदा भाजी नहीं गा। अउ फेर कोन जनी सांझ के तो खरसुल में खाबो, फेर उहाँ का खाबो? प्रेम से बोल दो, खुरसुल कथे का? हाँ, उहाँ जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत चलत हे। अउ ओमन वहाँ जरही चल दिन, दू चार जगह कार्यक्रम में मनमाने गाड़ी में चकचकी आइन गा। अब इहिंचो आगे काली, देबे त बनही कथे, देबे त बनही। अब मैं दुए घंटा बोलहूँ, उपराहा नहीं बोलहूँ। मोर तो इहिंचे ठिकाना जम जात हे, अउ कहाँ। कथे, अउ नहीं ते आ भर तो जा महाराज, कतको अकन बइठा। त आज उहाँ जाबो, खुरसुल कथे तिहाँ, इहाँ लुटबो, उहाँ जाबो। आज के दाना पानी सांझ के उहिंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल भोजन करिन, अउ भोजन पवइस हे, उहाँ ले राजा उहिंचे समय बिताए लग गे। बड़े रानी करा, छोटे रानी करा, महल जाए, उहाँ ले उहाँ आए, भगवान के दया हो गे गा। एती 3 महीना, 4 महीना, अब एती राजा भुला गे छोटे रानी ला आए जाए बर। अब एती समय बितात हे, भगवान के दया अइसे, ते बड़े रानी घलो गर्भवती अउ छोटे रानी, मंझली रानी, वहू गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल भोजन दीस गा। हाँ, राजा ल भोजन दिन एक दिन, रांधे रहा साग भात, अउ भोजन दिन त भात बचा दिस राजा, अउ बचइस त दोनों रानी बांटिन, अउ बांटिन, अउ जइसे खाबो कहत रहा, ओ कहि कोकियाइन, गर्भवती रथे ते भुंजवा उंजवा बस्साथे कथे वो। हमर गांव डहर हे, एती झेलत हो तेला हमन का जान। हमर गांव डहर। ओ करिस गा, राजा कथे कइसे डॉक्टर बनाओं, तबीयत खराब हे। नी दई बस्साथे त मोला बने लागिस ओ, मैं खाए हों। नी खान बस्साथे ते, त का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव नानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। हाँ, छुही, अमली, अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती। हमर गांव डहर हे, एती रसगुल्ला झेलत हो तेला हमन का। अपन अपन चॉइस हे नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल बताए लग गे रानी हा, हे नी? रानी मन शरमा गे गा, का खाऊं, व्यवस्था करो, तबीयत खराब। एक झन दासी रहथे, कथे, तबीयत खराब नहीं हे राजा बाबा। त कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, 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 अइसे किहिस गा। हाँ, ते पापा बनइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा खुश हो गे, हे भगवान, ये गांव मन मोला फोकट शादी करवा दिस। कइसे? देख तो भगवान के दया, मोर बड़े रानी अउ मंझली रानी मोला पुत्र देथे। इही लइका लोग के सेती मोला अउ रानी ननवा हे। देख, वो पहिली गर्भवती हे ना, वो 4 महीना हो गे, एकर मन के 2 महीना। लेकिन राजा ओला जानत नहीं हे, अउ वो दिन ले छोटे रानी ल देखना त्याग दिस गा। ये बड़े रानी गर्भवती, इनकरे प्रेम में समय बिताए लग गे। कचेरी जाए, अब मंझली रानी अउ बड़ी रानी डहन समय बितात हे। ई मन मोला पुत्र देथे, ई गांव मन मोला फोकट बर बिहाव करवा दिस, अइसे कहा। अब ओकरे आय से भाग्य बदले, पहिली गर्भवती उही हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नजरबाग में अउ कोई नहीं हे, वो टिकान में आ रहा घोड़ा पीला। हाँ, ओला प्रेम करे, भैया कहा, घोड़ा खड़े हो जाएगा, चीहो हो, फर, फर। हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अउ अनहित ला पशु पक्षी जानथे। हाँ, ते कुकुर ले एक कौरा दे दे न जूठा, वो साल भर में तोला देखही नहीं त आ जाही। कोई, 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 कोई महाराज कहे, मोला खवाए हे, ईमानदार हे। ते जूठा वो नहीं कहा, मोला साफ ला देथा, ते जूठा ल देथा, हे नी? ये बीमरहा के धुन काय के नहीं कहा, मोला दे तो हस महाराज, ईमानदार। अउ ते ढेला मार दे कुकुर ला, वो नी भुला जीवन भर। ते भड़ाक ले मार देबे जबरन के नी, वो कुकुर तोल चिन्हे रहे। अब मान लो एती ल ते जात हस, ओती ल कुकुर आत हे, वो खड़े हो जाथे कुकुर हा, वो उतर जही रोड ले, डामर हे यार, फोकट के मारथे कही। वो रोड ले अंते उतर जाथे, देखबे नहीं ते। एको झन आदमी अइसे एती ल जात हे, ओती ल कुकुर आत हे नी, वो कुकुर खड़े हो जही अउ देख लिही, चिन्ह डारथे, ये मारथे, वो अंते उतर जही गा कुकुर हा। अब ते नहाबे तहन फेर रोड में आ जाथे। उही ला कथे गांव में हाना बना, हाथ तोरे दोखहा, तोल कुकुर नी पूछत हे। ते रेंगत हस, ते रद्दा म कुकुर नी रेंगत हे, त ते मइनसे अस जी। तोल कुकुर पसंद नी करत हे तोर तीर में आना। तब अइसे हमन करम ल बिगाड़ डारथन। त बिना जबरन के कोनो ला, हे नी, कष्ट देना नहीं। हाँ, ओमे तिरस्कार होथे, दुनिया के अपमान होथे अपन आप के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अनहित ल पशु पक्षी जानथे। भैया कहा घोड़ा खड़े हो जाएगा, चिहो हो, फर, फर। दुए झन रहय उहाँ, दास न दासी न कोनो नहीं। कमलावती अउ टिकान में घोड़ा नाने हे अउ शिव जी के आराधना करत हे, मालिक मोर कोई नहीं हे, मैं सबर दिन बर जाय बर थोरे केहें। ते मोर पति त मोला देखते नहीं हे, कहि भगवान के आराधना करत हे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया, मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल। 6 महीना, 7 महीना, अउ 7 महीना हो गे, त नियम हे सधौरी। कइसे? हाँ, वो तो राजा च नइ हे, त कोन ओकर मइके में? हाँ, अपने प्रसाद बनई, अउ भगवान ला भोग लगाए शिव जी ला, अउ उही ला सधौरी नियम पात हे गा। एक झन कुमारी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती। अब एती राजमहल में हर चीज के देखभाल उंकर मन के, आशावती अउ कांसावती। राजा छोटे रानी भुला गे हे, रोज सोए ते पति के याद आए ते रोए, हे नी? नींद लग जाए, सोए उठे, अब मिल काम बूता करना हे, समय बीतत हे कुमारी के। जब मोला प्रेमे नइ हे, त मोला काबर शादी करके नानी? नारी पति के दुख अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा। भाई, पति के सेवा करे के मौका नइ देथे, तो नारी में कतक दुख होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती रोए लग गे, ये दोनों रानी के हर चीज के देखभाल। हाँ, 5-5 महीना गर्भवती हे, 7 महीना, 8 महीना हो गे हे। उही समय में नजरबाग के दासी मन, हाँ, बड़े महल के दासी मन सब भ्रमण करे बर उ वाटिका डहर आइस गा, बाग मतलब बगीचा। अउ घूमे ल दासी मन रात दिन कामे च आस कटा, चलो एको कन घूम के आबोन कही। काम बूता ल सरकइन, ओकर बाद दासी मन सब भ्रमण करे लइन। त छोटे रानी कमलावती ओ नजरबाग के कुआं ल पानी निकालत हे अउ पानी निकाल के नहात रहा। त गर्भवती अवस्था, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन घूमत घूमत आत हे अउ देख डारिन गा, कोन ला? कमलावती। अउ कमलावती ल देखिन तब तो दासी मन कथे, "आई, ये तो यहू उसने हे।" से कहा दासी मन, "ये तो यहू गर्भवती हे बहिनी, बड़े रानी मंझली रानी हे तइसने, अब ये त अघवा के तइसे लागथे।" त माता मन अनुभवी रथे, पहिली कहाँ के डॉक्टर वाक्टर, सोनोग्राफी फ्राफी कहीं नइ रहिसे, वो सुइन मन बता देते बज रहा हे। हैं? सुइन मन देखे काकरो बहू बेटी ला, वो कहीं नइ जानत रहे ते बता, देखबे रे, माघी पुन्नी ल मानही अउ वही कहात रहे। हाँ? वो माघी पुन्नी ल मानही अउ वही कहाय नहीं तो होई जाय भाई। अतक का काटियों कर अनुभव माता मन के। हैं? हमर गांव में एक झन डोकरा हे, एकर बड़े बबा एकर। वो नचकार हे पहिली के, अउ अभी गला ओकर अइसे हे कि पेटी नइ पूरे, अइसे गाथे वो डोकरा। हाँ, वो सियान हे, अउ कलाकार हे, अउ वो बहू बेटी मन ही ते मन पाँव परही, अउ कोनो बहू देखी, "काकर घर के बहू हे?" अइसे कही, "फलाना घर के तो होय गा।" देखबे रे, टूरा छोही कभी, टूरा छो जाथे भाई। सही प्रमाण हे हमर गांव में, मैं पर साल अउ बता रहे हूँ तुम्हारे, हे नी? इतने बड़े बबा हे, पहलाजी नाव हे ओकर नाव, अउ नचकार चुंदी उंदी सब पाक गे, अब अथक हो गे, हे नी? अब बताही नहीं, पक्का हे। मैं एक दिन पूछेंव, कहीं मंतर जंतर जानथस बबा? अब हम मन जगह जगह जात रथन त, मैं मंतर वंतर के का मतलब हे महाराज कथे, त कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं कि? त कुकरी अंडा ओकर का कने, वहू तो गर्भ हे। त कइसे? कथे लंबा रथे अंडा ह नहीं, अइसे छुचकू वाला। हाँ, तेमे कुकरा निकलथे कि सो। हाँ, अउ जे बोतकू जादा गोलई रथे, तेमे पोई निकलथे। कुकरी। त ये मइनसे का बात, त जे माता गर्भवती, जेकर पेट ह ढुढुक ले रथे अइसे। हाँ, ते टूरा पैदा करथे कि? हाँ? अउ लड़की कथे, जे माता गर्भवती रथे, तेकर कमर जादा चाकर हो जाथे, वो लड़की पैदा करथे कि? अनुभव हे भाई, वो हमर जिला हे, अलग जिला हे। अब तुम्हर जिला के तुमन जानो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनुभव हे, सुइन दाई मन अइसने अनुभव करे पहिली, ओला बतात हूँ मैं। कइसे? हाँ, जेकर पेट ह जादा ढुढुक ले रही ना, ओमे छोकरा पैदा आथे, टूरा। अउ कमर जादा चाकर हो जाथे, ओमे लड़की पैदा आथे। ये अनुभव बात हे, अब भाई सबके सक्सेस नइ होय, हे नी? बात हे, वो शरीर के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया। वो डोकरा मोला बताय हे, तेला मैं बतात हूँ। पहिली के सुइन मन अइसने अनुभव करे, अब बताई दे, देखबे रे, आई कही कही। हाँ? कई झन तो वहाँ परसा बांधा ल फोरे अइसे। परसा के बांधा रथे, अउ बांधा रही तेमे फोरही, करिया कीरा रही टूरा आही, पंडरी कीरा रही ते टूरी आथे। अइसे अइसे वो ह वैज्ञानिक भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परफेक्ट हो जाय। हाँ। त तो विचार करने वाला मन कई ठन सिक्का म विचार दिही, कई झन अइसे नरियर धर के विचार देथे, कई ठन, हे नी, काकरो अइसे हाथे ल धरही अउ विचार दिही। भाई अपन अपन शक्ति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब वो ज्ञान हे वो। हाँ, वो नइ हे कहिके नइ कहा, वो में तो हमर पुरखा मन चले हे, अभी हमन ओला थोरे झुठलाबो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात अनुभव। दासी मन कथे, "देखबे रे, हे नी, पहिली आही बहिनी।" त चलो रानी दाई मन ला बताबो कि। हाँ, दौड़िन दासी मन गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अरे रानी मैया, रानी मैया, अरे जल्दी आवो, जल्दी आवो मैया। कमलावती जी, कमलावती जी, गर्भवती हावे। गर्भवती हावे। आए हमके जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हमके जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हमके जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हमके जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हमके जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हमके जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हमके जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हमके जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन दौड़े लगे, "ए रानी दाई, ए रानी दाई।" का हे रे? परोर परोर चिल्लाथो, काय? तुमन हो तइसने। काय अइसे अइसे कथस? तुमन गर्भवती हो, तइसने छोटे रानी घलो गर्भवती हे। अउ तुमन ले अगवा के गर्भवती तइसे लागथे। अइसे किहिस नी, ते त हाथ नारी जुड़ा गे गा। अई, राजा जान डारही, ते फेर उही डहर जाही दाई। हमन ला फेर तियाग। कइसे करा? त सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दासी हो कथे, काय? एक काम करो, वो सुइन डोकरी बला के लानहू जाव। सुइन डोकरी ले, जे जचकी करवाथे तेला। कथे, "हव रानी दाई।" अइसे किहिन किहिन गा सुइन गा। कपाट बेड़ी देख मंझनिया सुतत रहय सुइन डोकरी। खटखटाइन, "ए दाई, ए दाई।" "कोन रे दुखही मंझनी मंझना चिल्लाथे?" "हे न दाई, हमर राजमहल ले आए हन।" त खोलिस गा, टें, कपाट ला, लकड़ी वाला उसने बात हे, पेलबे ते टें कथे। लकड़ी वाला कपाट अउ टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। अई नी खोलिस कपाट ला गा, टें कही। अउ खोलिस त काय? कथे, "रानी दाई मन बलात।" "काबर बलाई दुखही, अभी ओकर दिन तिथि नी आए हे ते?" "कोन जनी रानी दाई, बलात हे।" "अब ले ठीक हे, जाबो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब डोकरी रेंगे लग गे गा, लउठी धरे हे अउ चले लग गे डोकरी माता। कहाँ जात हे? राजमहल। सुइन डोकरी जी, "काबर बलाए हो रानी दाई? अभी तुंहर दिन तिथि नी आए हे। अउ काबर? मैं त अगवा के जाहूं," कहा। अब बइठ, बइठ सुइन दाई, बइठ। अब बइठारिन अउ दोनों आसावती अउ कांसावती अगल बगल बइठ गे गा। अउ कहे लग गे, "सुइन दाई, ते जचकी करवाथस ना?" "वाह, मैं तो ट्रेनिंग शुदा हूँ बेटी," कहा। "हम जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करथन दाई, हम ट्रेनिंग गे रहेन ते ह," कहा। "हाँ, त नीचे आबे ना?" कथे, "कइसे नइ आहूं रानी दाई, तुमन तो दाई ददा। अउ नजर बाग घलोक जाबे?" अइसे किहिस सुइन डोकरी कथे, "अई, नजर बाग वाली घलोक हे?" कथे, "अई, त उहों कइसे नइ जाहूं दाई, तुमन मया के तइसने वहू हरे।" "त एक काम करबे सुइन दाई।" "कइसे?" "उहाँ जचकी म जाबे ना?" "हाँ।" "त हाँ।" "त कइसे?" "हमर काम करबे।" "कइसे?" "होते साठ वो लइका के मुरकेट के मार देबे," किहिन गा। सुइन ला कहाथे, सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। होते साठ छोटे रानी के लइका हे तेला मुरकेट के मार देबे। अउ आइस अउ गिस कहिके कबे, हमन तोला पांच थारी मोहर देबो। डोकरी उठ गे गा, अरे राम राम राम। मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर मैं सुइन काम करत हूँ बेटी, मैं कोनो लइका ल मारे बर सुइन काम नइ करत हूँ दाई। अरे राम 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 कहिके उठत रहय, दोनों रानी टप ले डेना ल धरिन, "बैठ, बुढ़ी गतर के," किहिन। ओतका जुवार ले दाई कहत रहिन ना, बुढ़ी मुतार। हाँ, निकालिन छुरी गा, अउ छुरी निकाल के टेका दिन पेट में। "बोल, हमर काम करबे धुन नइ करबे?" मार दिया जाए, के छोड़ दिया जाए।